जॉइंट एक्शन कमेटी टीडीएच कर ओर से आज जलदापाड़ा टूरिस्ट लॉन्च में पश्चिम बंगाल सरकार बटले चाय मजदूर मन के 1 अगस्त 2023 कर जे नोटिफिकेशन जारी आहे वो नोटिफिकेशन के जल्द से जल्द खारिज करके एगो नया तौर तरीके से नोटिफिकेशन जारी करे कर लागिन। चाय बगान कर मजदूर मन के सम्मान पूर्वक दखल कर संपूर्ण जमीन कर अधिकार कर मांग के लई के आज राज्यसभा कर सांसद प्रकाश चिक बड़ाई के एगो लिखित ज्ञापन पत्र सौंपल गेलक। ये दिन उपस्थित रहले जेएसीटीडीएच कर ओर से यूबीसीएसएस का जनरल सेक्रेटरी विकास उराव, पीबीसीएमएस से श्रीमती अनुराधा तलवार, आईसीएआरडी से अर्जुन इंदवार कर साथ में और भी बहुत ही सदस्यगण मन। देखो पूरा रिपोर्ट। सबके के जोहार। आज विशेष करके हमरे joint action committee Tarai Dooars hills कर टीम के मादरीहाट ये जलदापाड़ा टूरिज्म लॉज में राज्यसभा सांसद माननीय श्री प्रकाश सिंह बड़ाइक जी के एक मेमोरेंडम सौंपली। हमरे दरअसल हमरे बताए चाहो थी जे पश्चिम बंगाल सरकार द्वारा 1 अगस्त 2023 के एक नोटिफिकेशन निकल जाए रहे, जेकर तहत एखन वर्तमान में जे चाय श्रमिक मन है उमन के 5 डिसमिल करके जमीन कर पट्टा देवे कर बात कहा जाए और जगह जगह में 5 डिसमिल करके पट्टा भी देवल जात है और कुछ कुछ जगह में पैसा भी उमन के देवल जात है 1,20,000 रुपए करके। लेकिन हमरे हमरे का ई कहना है जे 1 अगस्त 2023 के जो नोटिफिकेशन निकल जा है जेकर में सिर्फ 5 डिसमिल पट्टा का ही बात कहा जा है, जबकि हमरे ठीक वर्तमान में जो चाय श्रमिक बना उमन ठीक 5 डिसमिल से कहीं ज्यादा अधिक जमीन है, बहुत बीघा तो 10 डिसमिल 15 डिसमिल 1 बीघा तक जमीन है। तो हमारा कहना है जे इकर लिखे लेकिन वर्तमान में जो लोकल एरिया है चाय बागान इलाका है वहाँ लेकिन बहुत विभ्रांति सृष्टि हुई है, जेकर से कहीं कहीं ऐसे भी देखा जात है कि एक तो अशांति सृष्टि हो कर माहौल भी बनल जात है। तो हमरे के डर है जे इकर से कहीं ना कहीं एक तो माहौल ना बिगड़ो और जो शांति श्रृंखला जो है से वो खत्म ना हो जाए। तो हमरे चाहिला जे सरकार बटले कि जल्द से जल्द एक तो नया नोटिफिकेशन निकलाओ जाओ और सेकर में हमरे के साफ साफ लिखा जाओ कि हमार दखल में जितना जमीन है हमरे के ओहे जमीन ही देवाल जाए और काले की हमार पोजीशन में जितना जमीन है अगर हम इनके उतना पोजीशन में जमीन देवाल जाते तो एक से हम इनके कोनो भी समस्या नहीं हुई। लेकिन वर्तमान में जिस प्रकार से हम इनके जमीन देवाल जाते सेकर से विभ्रांति का सृष्टि हुई है। काले की नोटिफिकेशन में अलग लिखा जा है और जो सर्वे होते हैं सेकर में अलग टाइप से सर्वे होते हैं, वहां कहा जाते कि तोरे के सौंपे जमीन मिली, लेकिन नोटिफिकेशन में ऐसा कोनो भी लिखल नहीं जाए। तो साफ साफ कहना है कि 1 अगस्त 2023 का जो नोटिफिकेशन है सेके विड्रॉल करल जाओ और एक नया नोटिफिकेशन निकलाल जाओ। और आज कर ई जे मेमोरेंडम रहे सेकर में हम इनके बहुत ही धैर्य पूर्वक हम इनका जो सांसद है राज्यसभा सांसद माननीय प्रकाश सिंह बड़ाइक जी धैर्य रूप से हमारे बात की सुन लें और इस स्टेट एडमिनिस्ट्रेशन में अपन बात रखे कर हम इनके आश्वासन भी दिलाए और जे भी एक लोकल में जो समस्या मन होते से के वो देखे कर बात कहलक और आश्वासन दिलक कि हम इनकर और एक तो भी कहना है जे वर्तमान में जे पैसा जे मिलो थे श्रमिक मन के और जे 5 डिसमिल करके जे के पट्टा भी मिल जाए, लेकिन इकर मतलब इन आले कि उमन के पूरा जमीन मिल जाए। हमार जे मांग है वो निरंतर रही, काले कि हम इनके सिर्फ 5 डिसमिल नहीं जितना दखल है हम इनको उतने जमीन मिली लगी, ये हमार जे मांग है वो निरंतर रही। और साथ ही हम इनका और एक भी कहना है जे जहां जहां पैसा मिलो थे हुआ हुआ लेकिन कोनो प्रकार का काटमानी ना हो, ठीक है। काले की उठो हमें का पैसा है कि काले के हमारे टैक्स है सरकार के जा है और सरकार कहीं ना कहीं श्रमिक मन के देवत है, तो उकर में कोनो भी प्रकार का घोटाला ना हो। अगर ऐसा कोनो घोटाला होत है तो सरकार के विस्तार पूर्वक देखे चाहिए। बनाने के विकास राव और मैं Tarai Dooars hills joint action committee का एक तो सदस्य है और मोर साथ यहाँ मौजूद है 4-5 संगठन का और इतने कह के सब के जोहार जना।